वाळा आयेनी। आज याडी सेवा, जगदंबा याडी सेवा भाया, आपण सेड्या गुट्टाती रवि भियाना, आता लाईव्ह सेवालाल लाईव्ह टीव्ही वाळेना, आता बला लाईच, अन तमार सेर चित्रण काई भागतो, ऑफरेमज वेजारो छु। काई देर जरूरत लागरो कोनी। अन भियाती हमार भी रिक्वेस्ट रवि भियाती, ये बाजू बेटे जर भी तम से सीन लेताणी तम तांडे तांडे नगरी ई कार्यक्रमेरो फैलाव दिये तो सेवा भाया तमार हर कामे यशस्वी करे किन प्रार्थना छ। हम गरीबेर माता तू। बाई मनक्यार वात वट मानो नी जो कुण माटी छो, जरा ऊंचो हात करो कला। बाई मनक्यार वात नज मानेवाळ कुण छो, जरा ऊंचो हात करो कला। से आजू बाजू से विचारीच रे। बाई मनक्यार वात का मानानी कलागो आपण। बाई मनक्यार तो थोडी थोडी वात मानते जमाचा। अब से गप बेस के एक थोडसो निकळो परती। हे, म मानूनी कलागो बाई मनक्यार वात। हाव काई? ठीक छ पछ, तार तोरच माटी कू कलागो म। बाई मनक्यार वात तू कना मानरो कोनती तो, असोई माटी रेणो, एक काम कर कलागो, तोन हमार वडीती इनाम देरे छा एक घोडो, कुणसी घोडो पकड, आणि 1 तोला सोनो छ कलागो तेती। अब 1 तोला सोनो आणि एक घोडो लेलेन घरेन ग्यो, घरेन जान बाई मनक्या की, काई वेगो, असो घोडो सोनो से लेलेन चलारो छी कलागो, वात तो काई वेगी, काई वात वेर छ कलागो, बाई मनक्यार वात कुण मानरे कोनती जेन इनामे ती जको, म वात तार मानूनी भी कलागो। म लेलेन आयो छु। लेलेन आयो छु केते खमत, बाई मनक्या की, वेंडो, मार वात मती मान, लाय जो लायो हो, ई धोळो घोडो कसेन लाय कलागो, काळो घोडो तो लाय वस नी। हे, ई काई अपना नाम लिया कलागो म। मोटो जान केरो, राजा, राजा साहेब, मार बाई मनक्या धोळो घोडो मत केरीच कलागो, काळो ज केरीच कना, वो घोडेन भी वतच भाद लिदे न, वन इनाम दिने जो होटो खोस लिदे ते। 10 मिनिट टेम रे गेलो, मग टेमेर प्रकार आधो घंटा केमले उतरा नाही पैसणू, असो तमनुनी मनस लागच, तमनुन हर नमुनार गाना दाचा, छच्यापरू सारू, बाई उदुर सारू, भिया उदुर सारू, काई भी पूछे तो गाना दिया, रवि भिया सारू। ए, हमार पंढरापुरेवाळ। हम तमार सारू आमेले। हा। कसेन कतो म एक गाना तमार लय में बोलेर मन खाय सारी छे। Okay, okay. वो केरी कोनी गाना हो। हातेम नोणी लेन घी मांगते हेंडरे छा आपण, आताच आपण फुलसिंग महाराज केरी छे। मुंगी महाराज छा, आचो लागो तो टाळी बजाव। महाराज भी आचो, तू भी आचो, सेता टाळी मार। पंढरापुरेवाळ, तिरुपती धाटे जारे दो धोकेन वतच पंढरापूर समालम छे। पोरा देव एवढी धाटे आरे पंढरापुरे। आपण छोड रे, आपण धास रे हो लार मलगाणे सा। हनु एकेन एक धाटो जारो मनक्या कनेरो भलाई लागरो छ, अन बाजूरो घणो आचो लागरो। ते सारू ओ बापू जो महिमा छ, नानकी झुपडी एक गरीब परिस्थिती जान, आज असो मटा ए तेलंगाणार माई, असो एक नाम रोशन सारी भारतेर माई कीदो जको एक संत विये तो आदि लक्ष्मीरो पुजारी, वो एक मुंगी महाराज छ। करके ओर नामेर जय मारते हुए, ताली लगाते हुए। मारो ज्ञानी रे, झूठो कोनी रे, झूठो कोनी रे, फुलसिंग महाराजेरी बोली हुजनी रे। ज्ञानी रे, झूठो कोनी रे। निर्गुण निर्मळ निराकारी जन्मो। बाल ब्रह्मचारी आदि लक्ष्मीरो पुजारी रे। हम वो नहीं जो मतलब से याद करते हैं, हम वो नहीं जो मतलब से याद करते हैं। आपका पैगाम आए ना आए, फूलसिंग महाराज, देवगिरी महाराज, मुंगी महाराज, हम रोज तुम्हें दिल से याद करते हैं, हम रोज तुम्हें दिल से याद करते हैं। भक्ताजी, आज एकलो मनक्या जान दर्शन लायर वक्त वेती, आज वो महाराज अगर दर्शन अगर लेणो, एक बार अगर 10 वाजता, 11 वाजता बापू अगर बेसगो, आपण वरती पर, वरती पर सरक्या, मुंडेम पाणी पियेनी, ओर टांगे हलायेनी, अन वो जागा परती उठेनी, 11 वाजता अगर बेसगो तो आय वतरा भक्तादीर सवतरी मनोकामना पूरा कर देन 8 वाजता कानी वेजाव, बापू संपूर्ण मुंडेम पाणी लेनी जू याडीर आधारे पर। आपण आंगेर सुख दुखेर हाल कळारो लोगो संत खरो देव अगर देखेन मळरोच तो ये तेलंगाणा जहीराबाद तालुकार भागेर माई आज चमत्कार छ करन कच। निर्गुण निर्मळ निराकारी जन्मेरो, बाल ब्रह्मचारी आदि लक्ष्मीरो पुजारी रे। अजमालो नी रे। मुंगीरो कना गामा देवा। गिरी पडो नामा जहीराबाद तालुका मारा। जसो मुंगीरो कन गामा, देवगिरी पडो नामा, जहीराबाद तालुका मारा, तेलंगाणामा अवतार लेन आयो नी रे, ओळखलो नी भिया। तर कच रूपली मातारो उपकार तू, नायकेरो परिवार गरीबाई माई चरायो ढोर रे। बटले परेशान। याडी धर्मणी जस माता, माता रूपली याडी, असो बेटा दिनी, वो हीरा निकळो। जसो धर्मणी याडी, असो बेटा दिनी, अन मोल ये भारतेरो हीरा निकळो, वो सेवा भाया। पुतळा याडी, जसो रामराव महाराजेन अवतार दिनी। आज अवतारी पुरुष केलागे डॉक्टर रामराव महाराज, बोल बचनेर माई अमर वेगो। धर्मणी याडी, 12 वर्ष बाल बच्चा छेनी, बाल बच्चा छेनी तो भी सेवा भाया भगवानेन अलख लगाडी, असो बेटा द सारी भारतेरो उद्धारी, असो बेटा द, एकच बेटा द पण सारी भारतेर सेवा करेवाळो असो बेटा मांगी। अबे याडी एक 2-3 महिना अगर, एक 2-3 वर्ष अगर छचा नाही तो 10 भक्तेचा सटवाई तोई करून देखू काई। भूत तोई करन देऊ काई, परी तोई लागरी वेणु काई, काई वेगोणु। भगवान आदो लंगडो तूटो कसोई द पण मन एक बेटा द कस, पण धर्मणी याडी आणि रूपली याडी असो एक बेटा मांगमेली छ। वो बेटाती आज भाटा भी सोनो वेरो छ। रूपली मातारो उपकार तू, नायकेरो परिवार गरीबेम चराय लागो ढोर रे। बटल्या वेगो जाना तू कमारे। असो एक संत आपण भागेर माई छ। जुगेर माई साथ देरोच केनो भगवान। फूल सिंह महाराज, मुंगी महाराज, देवगिरी महाराज, जाणा छ। पण धन्यवाद, धन्यवाद करते हुए भजन बोलू रे।